स्टूडेंट्स अॼु जेको आहे सो पाण यूनिट वन जी जेका नंबर फोर आहे उनखे ॾिसंदासीं एक्सर नम्बर फोर में छा थो चए पढ़ूंसि त रीड द टेक्स्ट एंड फाइंड आउट विच सेंटेंसेस कम्स फर्स्ट इन द टेक्स्ट माना त सबक़ु पढ़ो ऐं हेठि जुमला ॾिना पिया आहिनि ए बी सी डी ई एफ इहे ॾिसो की सबक में पहिरीं कहिड़ो थो अचे विच कम्स सैकेंड ॿिए नंबर ते कहिड़ो थो अचे एंड सो ऑन वग़ैरह माना पोइ टी ते कहिड़ो थो थिए चोथें ते पंजे ते छहें ते अगरि छह जुमला आहिनि त पाण नंबर वाइज़ कंदासीं जेको जुमिलो नंबर वन ते ईंदो हुनखे वन नंबर टू वारे खे टू थ्री वारे खे थ्री फो फोर फारे के फारे के फारे वारे खे फोर फाइव वारे खे फाइव नंबर ॾींदासीं सिक्स वारे खे सिक्स राइट द सेंटेंस नंबर इन द ब्लैक एट द एंड ऑफ द सेंटेंस हीअ जेके ब्लैक हिते हिननि में वरी पाण सेंटेंस नंबर ॾियणो आहे मूं नंबर ते ॾेई द फस्ट वन हैस बिन डन फॉर यू एस एन एग्ज़ाम्पल ऐं हिकिड़ो जेको पहिरों वारो किताब में अॻमी थियल आहे पंहिंजे लाइ मिसाज जे तौर ते बाक़ी जेके ॿिया आहिनि हुनखे पाण करंदासीं हाणे अगरि पाण हिन में जेको आहे सो सेंटेंस पढ़ूं पहिरियों नंबर ए आहे इफ यू ऑल सिंगल पीसिस ऑफ ट्रेश इट विल सोन क्रिएटीप इन द पार्क जे करे असां सभु सो किचिरे जो थोरो थोरो उछराईंदासीं जल्दी पार्क में किचिरे जो ढेर बणजी वेंदो हाणे इहो पाण सबक पढ़ियो त तव्हां हुनमें त हिन में जेके बि जुमला लखे पिया हिन में इहो आयो चोथे नंबर ते ठीकु आहे चोथे नम्बर ते आयो नम्बर चार ॾिनो पिया उन खां पोयां सी वारो अगरि पाण जुमिलो ॾिसूं था दे स्टॉप आउटसाइड द पार्क टू बाय सम आइसक्रीम उहे पार्क जे ॿाहिरि रुकिया बीठिया आइस्क्रीम वठण जे लाइ त इहो पहिरीं पहिरीं इहो जुमिलो आयो नंबर वन हिन खे पाण ॾेई था छॾियूं उन खां पोयां जेको एफ वारो जुमिलो आहे यू शुड नॉट थ्रो यूर आइस्क्रीम रेपर ऑन द ग्राउंड तोखे आइस्क्रीम जी थेरी ज़मीन ते न उछलाइणु घुरिजे यो जो को डायलॉग हो जो को सेंटेंस हो इहो उनखां पोइ ॿिए नंबर हो आयो त पाण हुन खे ॿ नंबर ॾींदासीं ठीकु आहे ऐं ॿी जेको आहे थ्रोइंग अ सिंगल रेपर विल नॉट मेक एनी डिफरेंस सिर्फ़ु हिकड़ी थैली उछलाइण सां को फ़र्कु न पवंदो इहो हुन खां पोइ आयो त हिनखे पाण नंबर टे ॾींदासीं पोइ नंबर ए वारो नंबर फोर नंबर ते आयो जेको बुक में ऑलरेडी थियो अच्छा हुन खां पोइ जेको डी वारो वा आहे इहो आयो नंबर पंजें ते माना हुन खां पोयां नंबर चार वारे खां हीउ जुमिलो आयो दर फोर वी मस्ट फॉलो द पार्क रूल्स तंहिं जे करे बाग़ीचे जे क़ाइदनि ते अमल करणु घुरिजे त हिनखे पां नंबर पंज ॾिनो उन खां ई वारो जुमिलो आहे लेट्स रीड द पार्क रूल्स अच त बागीचे जा क़ायदा पढ़ूं सो देट वी नो त जीअं पाण ॼाणे सघूं पाण खे ख़बर पए वॉट वी शुड डू त असांखे छा करणु घुरिजे नॉट टू इन द पार्क ऐं न करणु बाग़ीचे में इहो नंबर छहें ते आयो त नंबर छहों ॾिनूं माना जुमला पाण खे हिन छह ॾिना ऐं पाण उहे सबक़ में ॾिसंदा वियासीं त उन जुमलनि मां कहिड़ो जेको सो पहिरियों आयो त हुनखे नंबर वन ॾिनो ॿिए नंबर ते जेको जुमिलो हुयो नंबर टू पोइ अहिड़े नमूने सां पाण नंबरिंग नंबर कंदा वियासीं ठीकु आहे हाणे वरी एक्साइज़ नंबर सिक्स में जेको आहे सो ॾिसूं छा थो चवे

अठनि शयुनि जी फ़हिरिस्त आहे फोर ऑफ दीज़ शुड बी डन इन द पार्क उन्हनि मां चार जेको आहे बगीचे में करणु घुर्जनि ऐं फोर शुड नॉट बी डन ऐं चार न करणु घुरिजनि राइट दी इज़ डाउन इन द करे टेबल बिलो ऐं टेबल ॾिनी पए वी शुड वी शुड नॉट हीअ अठई शयूं तव्हांखे किताब में गॾु ॾिनल हूंदियूं उन्हनि खे पाण खे अलॻि अलॻि कॉलम्स लिखाइणा आहिनि जेके पाण खे बगीचे में करणु घुरिजनि उते शुड वी शुड वारे कॉलम में लिखंदासीं जेके न करणु घुरिजनि उन्हनि खे वीश्ड नाट वारे कॉलम में लिखंदासीं ठीकु आहे हाणे उहे शयूं अठ ई तव्हांखे बुक में जेको आहे ॾिनल आहिनि हिते मूं उहे जेके शयूं आहिनि चारि चारि अलॻि अलॻि करे छॾियूं जेके करणु घुरिजनि उहे वी शुड वारे कॉलम में लिखी छॾियूं जेके न करणु घुरिजनि वीश्व नाट वारे में पहिरीं पहिरीं जेका पाण खे हुते लिस्ट ॾिनी उहा हुई त राइट आ ड्रॉ ऑन द वॉर्स ऑफ द पार्क माना तव्हां लिखो या शिकिलूं ठाहियो जेके बगीचे जूं दीवारूं हुननि ते या न करणु घुरिजे त पाण हिते लिखी आहे वीशुड नाट वारे कॉलम में ठीकु आहे नंबर ॿ ते नल हुई जेका शयूं वी यूज़ द प्रोवाइडेड डस्टबिन्स जेके पाण खे हुते किचिरे जा दॿा न उन्हनि खे पाण इस्तेमालु कयूं मोया थियल जेके किचरे जा दॿा हुआ उन्हनि खे इस्तेमालु कयूं त उहा पाण खे करणु घुरिजे त पाण हुनखे वीशुड वारे कॉलम में रखियो आहे ठीकु आहे नंबर टे ते जेका शयुनि हली उहा हुई फॉलो द पार्क टाइमिंग्स यानी बाग़ीचे जो जेको वक़्तु आहे औकात आहे उन ते अमल करो त उहा पाण खे करणु घुरिजे वी शुड वारे कॉलम में लिखी आहे ठीकु आहे नंबर चारि ते जेका शयुनि हली उहा हुई राइट ऑन आर डेमिज द बैंचिस जेके बैंचू आहिनि बग़ीचे माण्हुनि खे तव्हां भञो या उन्हनि खे नुक़सानु पहुचो या उन्हनि ते लिखो त इहो पाण खे न आहे करणो वी शुड नॉट न करणु घुरिजे त इहो नंबर फोर वारो वी शुड नॉट वारे, वारे कॉलम में लिखियो आहे

We should not teach about how to keep clean. है वारे कॉलम ठीकु आहे नंबर एट नंबर एट में पाण खे जेका हुई टीच अदर्स अबाउट हाउ टू कीप पब्लिक प्लेसिस ॿियनि खे बि तव्हां सेखारियो त उहे जेके आवामी या सतकर जा उनखे कीअं साफ़ु रखनि पाण खे करणु घुरिजे त विशुड वारे कॉलम में रखी आहे ठीकु

शामिलु कोन्ह कई हिते गाइड में कोन आहे एक्सरसाइज़ नंबर छह में जेको पाण खे अठ शयुनि जी लिस्ट नियल हुई इहे अठ शयूं इहे जेके अठ शयूं हिते पाण लिखियूं आहिनि हिननि जी लिस्ट नियल हुई त हुननि खे तव्हां जेको डिवाइड करे कॉलम्स में लिखो त कहिड़ियूं पाण खे करणु घुरिजनि कहिड़ियूं न करणु घुरिजनि उहे पाण हिते करे छॾियूं विराए जेके शयूं करणियूं वी शुड वारे कॉलम में अची वियूं चारि शयूं जेके शयूं न करणियूं शुड नाट वारे कॉलम में अची वियूं चारि शयूं ठीकु आहे स्टूडेंट्स त हिननि खे एक्सरसाइज़ खे तव्हां वीडियो ॾिसी करे सम्झी सघो था बाक़ी वरी एक्सरसाइज़ वरी नेक्स्ट वीडियो में कंदासीं